रमेश मामा कलेक्शन्स्। सौभाग्य अष्टोत्तरशतम् त्रिपुरारहस्योक्तम्। अस्य श्रीसौभाग्याष्टोत्तरशतस्य श्रीशिवाय ऋषये नमः। अनुष्टुभे छन्दसे नमः। श्रीललिताम्बिकायै देवतायै नमः। करषडङ्गन्यासः। ऐं ह्रीं श्रीं क लह्रीं अङ्गुष्ठाभ्यां नमः। ऐं ह्रीं श्रीं हसकहलह्रीं तर्जनीभ्यां स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं सकलह्रीं मध्यमाभ्यां वषट्। ऐं ह्रीं श्रीं क लह्रीं अनामिकाभ्यां हुम्। ऐं ह्रीं श्रीं हसकहलह्रीं कनिष्ठिकाभ्यां वौषट्। ऐं ह्रीं श्रीं सकलह्रीं करतलकरपृष्ठाभ्यां फट्। ऐं ह्रीं श्रीं क लह्रीं हृदयाय नमः। ऐं ह्रीं श्रीं हसकहलह्रीं शिरसे स्वाहा। ऐं ह्रीं श्रीं सकलह्रीं शिखायै वषट्। ऐं ह्रीं श्रीं क लह्रीं कवचाय हुम्। ऐं ह्रीं श्रीं हसकहलह्रीं नेत्रत्रयाय वौषट्। ऐं ह्रीं श्रीं सकलह्रीं अस्त्राय फट्। भूर्भुवः सुवरोम् इति दिग्बन्धः। ध्यानं वन्दे कामकलां दिव्यां करुणामयविग्रहां महाकामेशमहिषीं महात्रिपुरसुन्दरीं। पञ्चपूजा। लं पृथिव्यात्मिकायै गन्धं कल्पयामि नमः। हं आकाशात्मिकायै पुष्पं कल्पयामि नमः। यं वायुवात्मिकायै धूपं कल्पयामि नमः। रं वह्न्यात्मिकायै दीपं कल्पयामि नमः। वं अमृतात्मिकायै नैवेद्यं कल्पयामि नमः। सं सर्वात्मिकायै ताम्बूलादिसर्वोपचारान् कल्पयामि नमः। ऐं ह्रीं श्रीं कामेश्वर्यै नमः। ऐं ह्रीं
श्रीं कामशक्तये नमः। ऐं ह्रीं श्रीं कामसौभाग्यदायिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं कामरूपायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कामकलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कामिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं कमलासनायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कमलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कल्पनाहीनायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कमनीयकलावत्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं कमलाभारतीसेव्यायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कल्पिताशेषसंस्मृतये नमः। ऐं ह्रीं श्रीं अनुत्तरायै नमः। ऐं ह्रीं श्रीं अनघायै नमः। ऐं ह्रीं श्रीं अनन्तायै नमः। ऐं ह्रीं श्रीं अद्भुतरूपायै नमः। ऐं ह्रीं श्रीं अनलोद्भवायै नमः। ऐं ह्रीं श्रीं अतिलोकचरित्रायै नमः। ऐं ह्रीं श्रीं अतिसुन्दर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं अतिशुभप्रदायै नमः। ऐं ह्रीं श्रीं अघहन्त्र्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं अतिविस्तारायै नमः। ऐं ह्रीं श्रीं अर्चनतुष्टायै नमः। ऐं ह्रीं श्रीं अमितप्रभायै नमः। ऐं ह्रीं श्रीं एकरूपायै नमः। ऐं ह्रीं श्रीं एकवीरायै नमः। ऐं ह्रीं श्रीं एकनाथायै नमः। ऐं ह्रीं श्रीं एकान्तार्चनप्रियायै नमः। ऐं ह्रीं
श्रीं एकस्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं एकभावतुष्टायै नमः। ऐं ह्रीं श्रीं एकरसायै नमः। ऐं ह्रीं श्रीं एकान्तजनप्रियायै नमः। ऐं ह्रीं श्रीं एधमानप्रभावायै नमः। ऐं ह्रीं श्रीं एधद्भक्तपातकनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं एलामोदलसन्मुख्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं एनोद्रिशक्रायुधसमस्थितये नमः। ऐं ह्रीं श्रीं ईहाशून्यायै नमः। ऐं ह्रीं श्रीं ईप्सितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं ईशादिसेव्यायै नमः। ऐं ह्रीं श्रीं ईशानवराङ्गनायै नमः। ऐं ह्रीं श्रीं ईश्वराज्ञापिकायै नमः। ऐं ह्रीं श्रीं ईकारभाव्यायै नमः। ऐं ह्रीं श्रीं ईप्सितफलप्रदायै नमः। ऐं ह्रीं श्रीं ईशानायै नमः। ऐं ह्रीं श्रीं ईतिहरायै नमः। ऐं ह्रीं श्रीं ईक्षायै नमः। ऐं ह्रीं श्रीं ईषदरुणाक्ष्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं ईश्वरेश्वर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं ललितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं ललनारूपायै नमः। ऐं ह्रीं श्रीं लयहीनायै नमः। ऐं ह्रीं श्रीं लसत्तनवे नमः। ऐं ह्रीं श्रीं लयसर्वायै नमः। ऐं ह्रीं श्रीं लयक्षोण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं लयकर्त्र्यै नमः। ऐं ह्रीं
श्रीं लयात्मिकायै नमः। ऐं ह्रीं श्रीं लघिमायै नमः। ऐं ह्रीं श्रीं लघुमध्याढ्यायै नमः। ऐं ह्रीं श्रीं ललमानायै नमः। ऐं ह्रीं श्रीं लघुद्रुतायै नमः। ऐं ह्रीं श्रीं हयारूढायै नमः। ऐं ह्रीं श्रीं हतामित्रायै नमः। ऐं ह्रीं श्रीं हरकान्तायै नमः। ऐं ह्रीं श्रीं हरिस्तुतायै नमः। ऐं ह्रीं श्रीं हयग्रीवेष्टदायै नमः। ऐं ह्रीं श्रीं हालाप्रियायै नमः। ऐं ह्रीं श्रीं हर्षसमुद्भवायै नमः। ऐं ह्रीं श्रीं हर्षणायै नमः। ऐं ह्रीं श्रीं हल्लकाभाङ्ग्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं हस्त्यन्तैश्वर्यदायिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं हलहस्तार्चितपदायै नमः। ऐं ह्रीं श्रीं हविर्दानप्रसादिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं रमायै नमः। ऐं ह्रीं श्रीं रमार्चितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं राज्ञै नमः। ऐं ह्रीं श्रीं रम्यायै नमः। ऐं ह्रीं श्रीं रवमय्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं रत्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं रक्षिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं रमण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं राकायै नमः। ऐं ह्रीं श्रीं रमणीमण्डलप्रियायै नमः। ऐं ह्रीं श्रीं रक्षिताखिललोकेशायै नमः। ऐं ह्रीं श्रीं रक्षोगणनिषूदिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं अंहोन्तकारिण्यै नमः। ऐं
ह्रीं श्रीं अम्भोजप्रियायै नमः। ऐं ह्रीं श्रीं अन्तकभयङ्कर्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं अम्बुरूपायै नमः। ऐं ह्रीं श्रीं अम्बुजकरायै नमः। ऐं ह्रीं श्रीं अम्बुजजातवरप्रदायै नमः। ऐं ह्रीं श्रीं अन्तस्थायै नमः। ऐं ह्रीं श्रीं अम्रूपिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं अन्तर्वचोमय्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं अन्तकारातिवामाङ्कस्थितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं अन्तःसुखरूपिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वज्ञायै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वगायै नमः। ऐं ह्रीं श्रीं सारायै नमः। ऐं ह्रीं श्रीं समायै नमः। ऐं ह्रीं श्रीं समसुखायै नमः। ऐं ह्रीं श्रीं सत्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सन्तत्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सन्ततायै नमः। ऐं ह्रीं श्रीं सोमायै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वस्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं साङ्ख्यायै नमः। ऐं ह्रीं श्रीं सनातन्यै नमः। इति सौभाग्य अष्टोत्तरशतं सम्पूर्णम्। मन्मथ उवाच कलये करुणापाङ्गीं कारणमूर्त्यैककारिणीभूतां कामेश्वरीं च हि इतरदेवं कञ्चित् कदाचित् अभियाचे परमां ताम् अङ्कुशपाशप्रसूनचापकराम् अलमलम् अनुत्तराम्बाचरणात् अन्येन देवताख्येन गृह्यन्ते त्रिपुरायाः करुणाकल्लोलवासितकटाक्षाः
सर्वोपरि लोके अस्मिन् पश्यामि अम्बाम् इह एकरूपां ताम् ईप्सितम् अनीप्सितं वा ममास्तु सततं त्रिमूर्तिजनयित्र्याः ईहा शून्याया नो करोमि शरणं ततोऽन्यदेवगणम् ललति हृदि सैव देवी मम नित्यं या महेशसंसेव्या ललिता राज्ञी मान्या कदापि सेव्यस्तु देवतामान्या हर्षयतु माम् अजस्रं हरिहरमुख्यैः समाश्रिताङ्घ्रियुगा या च हयारूढाख्या सेनानेत्री नमामि तां ब्रूयाम् रक्षतु माम् इक्षुधनुः पुष्पशराढ्या कृपेक्षया सततम् कामेश्वराभिरामा नान्या तु मम ईश्वरी भवति अङ्कुरयतु हृदि भक्तिं निजपदयुगळे सदा महेशानी अम्बा कामाक्षी नैवान्यस्यां मे अस्तु तल्लेशः इति संस्तुत्य मदनो देवीं तां त्रिपुराम्बिकाम् ननामदण्डवद्भूयो भक्तिनिर्भरमानसः इति हरितायनसंहितायां श्रीत्रिपुरारहस्ये ज्ञानखण्डे भार्गवदत्तसंवादे षड्विंशतितमो अध्यायः।